जय जोहार संगवारी हो, आज मैं आप मन ला भंवरदाह के भामरी माता के एक अद्भुत कहानी बतात हों, जे कइसे एक रानी के लाज रखिस, ओकर रक्षा करिस। त बात हरे गंडई के रानी के, जेकर शादी ना कम उम्र में हो जाए रथे और 5-6 साल के बाद में ओकर पति के मृत्यु हो जाथे। उनकर घर में कोई नी रहय, एक छोटे से बच्चा अउ ओकर बुढ़वा ससुर रथे, सास नी रहय। त ओह ना अपन सैनिक मन से अपन राज्य चलाथे, सैनिक मन से राज्य चलाथे। त ओह ना सुबेरे उठ के रोज के नर्मदा स्नान करे बर जाए और पूजा पाठ करे। त वइसने झाड़ी, डोंगरी पहाड़ी, झुंझकुर झाड़ी, डोंगरी पहाड़ी, पथरा ऊपर मा आड़ा आड़ी, आसन अपन जमाए। राजा गे रथे अउ कथे कि मोर संग शादी कर ले कहिके। त रानी ह कथे कि मैं नइ करहूं कहिके। त ना राजा खैरागढ़ के अपन सैनिक मन ला बोलथे कि जाओ रानी के महल में अउ झुंझकुर झाड़ी, सैनिक मन जाथे अउ रानी राजा झुंझकुर झाड़ी, डोंगरी पहाड़ी, पथरा ऊपर मा आड़ा आड़ी, आसन अपन जमाए। पूरा घेर डारथे राजा के सैनिक मन ह। त रानी ह ना माता से के भांवरी दाई, लीला जब दिखाए। भांवर रथे नी, भांवरी देवी, भंवरदाह में चट्टान के बीच में ते मन घन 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 आथे अउ रानी के लाज रखथे। ओकर बाद में ना नवरात्रि पर जोत जवारा जले के शुरू होथे। कहे जथे कि आज भी ओ भांवर ह ना राजा के महल में आथे। ए हरे माता भामरी देवी के कहानी। त आप मन ला कइसे लगिस, त प्लीज लाइक, सब्सक्राइब और कमेंट में जय माता दी जरूर बोलो।